कि हमर छत्तीसगढ़ में जी। ये जो थिएटर कथे, जी। तेकर जानकारी नहीं है। जी। तो भरथरी के तैयारी करिस, जी। करीबन 2-3 महीना तक के म्यूजिक म्यूजिक, स्क्रिप्ट फिस्क्रिप्ट, जी। हाँ। अभी जानकी फिल्म, हाँ। जानकी फिल्म में हवे जी। रोल है। जैसे कि छत्तीसगढ़ में एक नया सोच आना चाहिए, जी। जो लोगन मन भुला चुके हैं हमर, जी। परंपरा ला। जी। तो अभी एला नया टेक छत्तीसगढ़ में कहीं ना कहीं एक हर थिएटर में होना तय है। जी। रानी फुलवा के जिंदगी बर जोगी रहे तो उजियारा धरतियार। अच्छा। बेटा, भरथरी के बात सुन के माता फुलवा के हृदय कांप जाथे। राम राम, जय जोहार संगवारी हो। आज हमन आए हन बलौदा बाजार भाटापारा अपन ऑडिटोरियम। जी हाँ संगवारी हो, बलौदा बाजार के। अउ आप मन ला बतात मोला बड़ खुशी होथे कि पिछले 12 तारीख से भरथरी लोक गाथा, भरथरी एक वैराग्य के गाथा, जेन ला हमर रंग सरोवर के हमर भूपेन साहू जी प्रस्तुत करत हे, से कंटिन्यू लगातार 7-8 दिन ले। तो संगवारी हो, देख सकत हो हमर बीच आज कार्यक्रम रहिस यहाँ, जैसे कि सुरुज बाई खांडे जी के फोटो थोड़ा सा दिखा भाई। एकर जीवन परिचय में हमन एक वीडियो भी बनाए हन, आप मन तक परोसे जाही। सुरुज बाई खांडे जी के जन्म से लेकर ओकर मरण तक के परिचय आप मन ला वीडियो के माध्यम से दिखाबो। आज ओकर जन्मदिन के उपलक्ष्य में 12 तारीख से लेकर आज 16 तारीख तक लगातार दुर्ग, भिलाई, रायपुर में कार्यक्रम होइस हे। आज अंतिम कार्यक्रम हमर बलौदा बाजार जिला में हे, तो आप सबसे रूबरू कराबो हमर कलाकार मन ला। 2-2 मिनट जैसे भी बनही, ये एक नाट्य के बारे में पूछबो और आप मन ला सब ला मुलाकात कराबो। बने रहो वीडियो में। तो जैसे कि हमन आप मन ला बताएन कि भरथरी वैराग्य एक गाथा, जेन लगातार एक सप्ताह से, जैसे कि सुरुज बाई खांडे जी, जेन हमर भरथरी लोक गाथा ला पूरा छत्तीसगढ़ ही नहीं बल्कि पूरा विश्व में फैलाइस, ओकर आज जन्म उत्सव ल लेके लगातार हमन हा एक सप्ताह से भरथरी वैराग्य के गाथा ला मंच के माध्यम से दुर्ग, भिलाई, रायपुर अउ आज हमर बलौदा बाजार बीच में सबो कलाकार मन मौजूद होए हे। तो हम चर्चा करे बर जात हन, अमर दादा हमर बीच मौजूद हवय। आप सबो झन जानते हो, फिल्म के माध्यम से अउ मंच के माध्यम से आप मन दादा ला अक्सर देखथव। आओ, आज थोड़ा से चर्चा करबो दादा कि जेन भरथरी के अभी लगातार मंच के माध्यम से आप मन प्रस्तुति देत हव, रंग सरोवर के माध्यम से, थोड़ा सा हमन ला बताते हो कि कैसे सोचे गिस ये चीज ला अउ कब से चलत आत हे? जय जोहार। भूपेंद्र साहू जी हा भारत भवन रंग मंडल में 12-13 साल तक के रिहिस उहाँ। जी। ओकर बाद में छत्तीसगढ़ आए के बाद में छत्तीसगढ़ी कार्यक्रम के लिए बनाए रहिस हे रंग सरोवर। जी। चलत हे वो पार्टी अभी भी, जी, जी। छत्तीसगढ़ के सांस्कृतिक कार्यक्रम में। जी। फिर सोचिस कि हमर छत्तीसगढ़ में जी। ये जो थिएटर कथे, जी। तेकर जानकारी नहीं है। हाँ। और रिहिस हे कुछ आदमी, जैसे हबीब साहब रहिस हे, हाँ, हाँ। वो हबीब साहब के जाए के बाद में जी। आज बिल्कुल खाली हमर छत्तीसगढ़, बिल्कुल, बिल्कुल। थिएटर ले नहीं जाना है। जी, जी। वो सब खाली लोक मंच के पीछे सब भगत हे, जी। सब कलाकार। जी। तो ये सब चीज हमर छत्तीसगढ़ में होना चाहिए। जी। ऐसे एक मोला कथे, भैया थिएटर बनेंगे यार छत्तीसगढ़ी, जी। और वहाँ अपन नाटक करबो। जी, जी। तो मैं कहा, चल ठीक है भाई, सहयोग करबो, काबर नहीं करबो। जी, जी, जी। ऐसे तो भरथरी के तैयारी करत हन कथे। जी। तो भरथरी के तैयारी करिस, जी। करीबन 2-3 महीना तक के म्यूजिक म्यूजिक, स्क्रिप्ट फिस्क्रिप्ट में काम करिस ओहा, जी, वहाँ। जी। ओकर बाद में मोला बलाथे, भैया अब तोर लइक काम आगे, हाँ। और तोला सूत्रधार करना है। जी। जी। मैं गया, जी। तो लगभग मोला कम से कम 15 दिन लगिस जी। डायलॉग याद करे हाँ, बर। हाँ, हाँ। और डायलॉग याद कर कुरा के जी। वो तो तैयार हो गए। तो दो प्रोग्राम रायपुर में होइस जी। और दो प्रोग्राम भिलाई, जी। दो प्रोग्राम राजनांदगांव। आज बलौदा बाजार के है अंतिम रहिस हे जी, जी। कार्यक्रम। और ओकर प्रयास है कि हमर छत्तीसगढ़ में थिएटर स्थापित होना चाहिए। होना चाहिए। यही सब सोच लेके जी। भरथरी तैयार करे गए। जी। अउ आप मन एक चीज अउ कला के माध्यम से अभी थोड़ा से फिल्म विल्म के बारे में बताते हो कि आप मन अभी का चलत हे थोड़ा से। फिल्म घलोक चलत हे। जी। हाँ। अभी जानकी फिल्म, हाँ। जानकी फिल्म में हवे जी। रोल है। जी। अब बहुत सारे फिल्म तो ऐसे हैं जो ना रिलीजे नहीं हो सकत हे। हाँ, ठीक, ठीक। ठीक 13 दादा। तारीख के होने वाले रहिस, जानकी ह। जी। अब का अड़ंगा आ गे हे, हाँ, हाँ, सेंसर बोर्ड पास नहीं करे। ठीक। ओमे बढ़िया अच्छा रोल हे, फिल्म घलो बेहद जोरदार बने हे। जी, ठीक। और हिंदी बने हे ना? हाँ। हाँ, मस्त हे। हमर छत्तीसगढ़ के पहला हिंदी फिल्म अच्छा रही हो। जी, ठीक। धन्यवाद। धन्यवाद। संगवारी हो, जैसे हमन बबा करा बात करेन, जेन सूत्रधार के काम करे हे मंच के माध्यम से, तो ओकर साथ म नाती रहिस हे, जेन ह कथा ला, कहानी ला बार बार पूछे, फेर का होइस, कैसे होइस। तो भैया हमर बीच उपस्थित हवे, तो थोड़ा से बताते हो ये भरथरी मंच के बारे में। ये भरथरी भूपेंद्र साहू जी एक निर्देशित करिस हे कि छत्तीसगढ़ में एक नया सोच आना चाहिए, जो लोगन मन भुला चुके हैं हमर परंपरा ला। जी। तो अभी एला नया एक शुरुआत करे हन, जेमे रायपुर, भिलाई और का बोलते हैं, राजनांदगांव और आपके शहर में, बलौदा बाजार में। जी। तो शुरुआत करे ना, वो अच्छा एक हफ्ता के टूर रहिस, मस्त हंसी मजाक करके सब ये पब्लिक मन के हमन ये कथा ला बगरावत हन कि लगे और जाने। आज के युग के लइका मन ह जानबे नहीं करे भरथरी का होथे। का होथे, बिल्कुल। ये है भरथरी। तो हमन सब झन ला बताए जात हन कि भरथरी के बारे में जानो, सुनो और देखो। जी। ये अभी केवल अभी के लिए है कि भविष्य में भी एला आगे बढ़ाया जाही, इसे थोड़ा से कुछ बताते कर। अभी सिर्फ तो एक छत्तीसगढ़ में दिखाया जात हे। जी। अभी कुछ दिन बाद में बाहर के प्लानिंग है। जी। और पूरे छत्तीसगढ़ में कहीं ना कहीं एक हर थिएटर में होना तय है। जी। छत्तीसगढ़ शासन के माध्यम से जी। होना तय है। ठीक, ठीक, बहुत बहुत धन्यवाद भैया।